के लागी दुआरावा आवाज बाहर जाई मत रो। तेरा बहन का अंडरवियर पहिरा क्या बात बा बोलो मत रो मत। अरे चुप हो जा रो मत लोर पोछो लोन पोछा लोर पोछो तेरा के हृदय से मान ले अब जे रो बोलू तो हमरो लोर चल जाले भावना से रो या मत हम जे रोलू तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे अरे काहे रोत हो अरे लागो तो कोनो ले ले बका हो मोबाइल ले ले बा कौन से एप्पल के ये बाबू कोनो कर मोबाइल ले ले बड़ी महंगा मोबाइल रखे देनु एप्पल के बोला बोला का बोल रास्ता है बोल कोनो ले ले मोबाइल बा तो कोनो कोइलसिया कोनो बातो चित ना कोइलस कोनो धइले रहला कुछ दिखाता तोर मैदान लगल बा हेर वतर बोला अरे दिने के बोले बड़ू का कोनो कुकुर घर ला रहला कोनो मिसला से ना नो कोनो कान मिसला से कुछ फाटल बा कोनो साड़ घर ला रहला रास्ता में कुछ ना भइल कोनो घटना ना भइल सब कला चटका शुरू होता क्या बात तो बोलू दिल की बात हम किंग कही और कैसे कही हमरा से काले मुंह से नु कहबो के गाली से कहबो इज्जत हमार मम्मी पापा हमर जबरदस्ती शादी सेट करा देले बड़े लड़का से ना भैंसा से तू बोलू बढ़िया 2 3 4 तेरा गम करना होता टेंशन ना का शर्म राम तुझे काम फोपना से ध्यान टन वो आए मुझे का खालसा वो आए मुझे फकर जो बोले सोनिया से जगह हिंदुस्तान जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद तेरा गम करना होता हो तेरा गम अगर ना होता तो शराब में न पीता। दोस्तों ये गला कहीं से प्यार करते हैं मामा जी आपका ये डंडा झंडा लगाने के काम आएगा। इसे किसी जलसे के लिए संभाल के रखिए। हम आज आपके सामने अपने प्यार